जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। चला खबर म आगू बढ़बो, बात करबो बेमेतरा जिला के। बेमेतरा जिला के नवागढ़ म अवैध खनन माफिया मन ऊपर कार्रवाई करत हुए नवागढ़ तहसीलदार रेणुका रात्रे ह एक जेसीबी अउ चार ट्रैक्टर ल पकड़िस। ए सब्बो गाड़ी नवागढ़ ब्लॉक के ग्राम घटोली म शासकीय जमीन म अवैध खनन के कार्य म लगे रहिस। तहसीलदार रेणुका रात्रे ह बताइस के ग्राम पंचायत घटोली सरपंच ले सूचना मिलिस के गांव म शासकीय जमीन ऊपर जेसीबी ले खोद के ट्रैक्टर ले परिवहन करत हे, जेमा मौका म पहुंच के अवैध खनन म लगे जेसीबी अउ ट्रैक्टर ल जब्त करे गइस। उहें सब्बो गाड़ी मन ल नवागढ़ थाना ल सुपुर्द करे गए हे। वइसे त जिला म अउ भी बहुत जगह अवैध खनन करे जावत हे, लेकिन अब देखे वाला बात ए होही के ए कार्रवाई होथे या ए कार्रवाई के बाद खानापूर्ति बन के रहि जाही। ग्राम पंचायत घटोली से सरपंच जी का शिकायत था कि वहाँ पे रोड निर्माण में उनके गांव क्षेत्र के स्थान में जो सेवा भूमि है, कोटवारी भूमि, वहाँ पर अवैध उत्खनन चल रहा है। तो मौके पर गए तो वहाँ एक जेसीबी और चार ट्रैक्टर जो है अवैध उत्खनन में कार्य करते हुए पाए गए, जिसे जब्त करके थाने के सुपुर्दगी में दिया गया है। मैम, लगातार क्षेत्र में अवैध खनन की शिकायत होती है, आगे भी कार्रवाई जारी रहेगी? बिल्कुल जारी रहेगी और यहाँ से भी सूचना प्राप्त होगी, हम बिल्कुल कार्रवाई करेंगे।